भोजपुरी इंडस्ट्री में एगो गाना आई रहे, माहौल बदले वाला बा। गोलू गोल्ड माहौल निखन बदलले बाड़न त मनी मेराज। भैया मनी मेराज का अगर तोनो जना फैन होके बजा वीडियो देख के जे जा एगो वीडियो के शेयर आ लाइक जरूर करियो जा। काहे से कि मनी मेराज ऊपर एकदम माहौल बदल देल बाड़न। भोजपुरी इंडस्ट्री में खाली नाम चुनल जाला गिनल जाला तके कर पवन सिंह खेसारी लाल यादव के, लेकिन अब भैया ई कुल सब बदले वाला बा। मनी मेराज के जौन गाना आइल बा एगो चुम्मा उधार द वेलकम पिक्चर के बहुत ब्लास्ट गाना बा, बहुत खतरनाक गाना बा। भोजपुरी इंडस्ट्री के ये देखल जाला कि पवने खेसारी के मिलियन में जाला, लेकिन भैया मनी मेराज अपन जादू दिखाते हुए कॉमेडी से लेके भोजपुरी इंडस्ट्री में कोनो भी वीडियो बना लो मनी मेराज ओकरा में आगे बढ़न। भैया मनी मेराज के जौन वेलकम पिक्चर के ई गाना बता एकरा के गइले के बाद चांद जी जौन गाना एकदम भैया कितना मधुर आवाज एकदम जौन की गाला बा उनकर चांद जी के कि पावर स्टार पवन सिंह से एकदम कंपेयर करे लायक बा। खास बात ई बा कि मनी मेराज जौन गाना पर डांस करलन खाली चांद जी के गाना पर डांस करलन, काहे कि कोनो अदर गाना कोनो गायक के गाना पर मनी मेराज का आप डांस नहीं देखे होंगे, क्योंकि मनी मेराज भैया उ कलाकार रहन कि भोजपुरी में कुछ इतिहास बदले वाला बा। नया नया कलाकार एकदम उभरता चेहरा भोजपुरी इंडस्ट्री के ई निकलत रहन। तो भैया ई गाना अगर अच्छा लागल तो कमेंट करके लाइक करके जरूर बताइए।